देवी देवताओं की जय। जय जय सिया राम। जय जय सिया राम। सुमर सुमर गुण गावो, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावो, भजो सिया राम ला। भैया थोड़ा बेस बढ़ावे थोड़ा सा। सुमर सुमर गुण गावो, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावो, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावो, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावो, भजो सिया राम ला राम। सुमर गुण गावो, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावो, भजो सिया राम ला राम। सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। पहली बंदहूँ रामा अउ गौरी के लाला ला राम। बुद्धि के देवैया मोरे गणपति देवा ला राम। सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। दूसर बंदहूँ रामा अउ शारदा भवानी ला राम। सुर के सजैया मोरे सरस्वती मैया ला राम। सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। तीसर बंदहूँ रामा अउ मात पिता गुरुजन ला राम। जिनगी के देवैया मोरे रद्दा के बतैया ला राम। सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। जय हो। सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। सुमर सुमर गुण गावव, भजो सिया राम ला राम। श्री गुरु चरण सरोज रज हो, अउ निज मन मुकुर सुधारे हो राम। बरनउँ रघुबर विमल जसु, अउ जो दायक फल चारे हो राम। अहु बुद्धहीन तनु जानिके, अउ सुमरव पवन कुमारे हो राम। बल बुद्धि विद्या देहु मोहि, अउ हरहु कलेस विकारे हो राम। छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा म रचे बसे उत्तर बस्तर कांकेर जिला के पावन ये धरोधाम करैया कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। अब ये पावन भुइयां म विराज इहाँ रहोइया बसैया ममतामय करुणामय महतारी मन के चरण कमल में सादर प्रणाम हे कहूँ गा सियाराम। सीताराम सियावर। यहाँ बैठे हुए मोर गुरुदेव पिता के समान बुजुर्ग सियान मन के चरण कमल में सादर प्रणाम हे कहूँ गा सियाराम। सीताराम सियावर राम। ये मंच, ये फुलवारी ला सजैया, एकर रूप देवैया, आयोजक जो समिति के जतेक पदाधिकारी हे, सदस्य हे गा, ऐसे राम सेवक मन ला कोटि कोटि प्रणाम हे कहूँ गा सियाराम। सीताराम सियावर राम। इहाँ जतेक खवैया, पोरसैया, बटैया जतेक और बाहर से आए हुए सुंदर संत जन हे, सब ला कोटि कोटि प्रणाम हे कहूँ सियाराम। सीताराम सियावर राम। अउ सबला गा सुमंत महाराज के तरह ये धर्म मंच के रतहा कइया उद्घोषक मोर बड़े भैया के चरण कमल में सादर प्रणाम हे, जोन अपन भाखा बोली से आप मन ला रिझावत सुंदर बैठा के सुंदर ये धर्म मंच के संचालन करत हे। कहि गा सियाराम। सीताराम सियावर राम। दाई हो, आज आप मन के जो हृदय में भक्ति हे ना, प्रेम ला देख के हमर हृदय गदगद हो गे हे, कहि गा सियाराम। सीताराम सियावर राम। काबर निंद्रा ला त्याग के सुंदर इस प्रकार भगवान के दरबार में गा बैठ के भगवान के कथा के सुंदर रसपान करत हो, तो प्रथम भक्ति जो हे इही हरे, प्रथम भक्ति संतन कर संगा, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। तो आओ दाई हो, हमरो सुंदर आप मन के कृपा से, आप मन के सुंदर आशीर्वाद से आप मन के बीच में आए के मौका मिले हे सत्संग करे के गा। तो आओ सुंदर सत्संग यात्रा ला शुरुआत करथन, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। ओ राम। ओ राम। ओ राम। रे लो, रे लो, रे लो, रे लो राम। रे लो, रे लो, रे लो, रे लो राम। रे लो, ओ रे लो, रे लो, रे लो राम। रे लो, रे लो, रे लो, रे लो राम। बस्तरिहा मोर संगवारी, जंगलिहा मोर संगवारी हे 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 राम। ए, रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया, रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया, झुमर झुमर नाचबो गाबो सुन ले गा झमरिया, झुमर झुमर नाचबो गाबो सुन ले गा झमरिया राम। रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया, रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया, झुमर झुमर नाचबो गाबो सुन ले गा झमरिया, झुमर झुमर नाचबो गाबो सुन ले गा झमरिया। रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया, रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया, झुमर झुमर नाचबो गाबो सुन ले गा झमरिया, झुमर झुमर नाचबो गाबो सुन ले गा झमरिया राम। कोदो कुटकी मड़िया तेंदू चारी के खवैया, मउहा के बिनैया कांदा कोसा के कोड़ैया, मउहा के बिनैया कांदा कोसा के कोड़ैया राम। कोदो कुटकी मड़िया तेंदू चारी के खवैया, मउहा के बिनैया करू कांदा के कोड़ैया राम, मउहा के बिनैया करू कांदा के कोड़ैया राम। कोदो कुटकी मड़िया तेंदू चारी के खवैया, मउहा के बिनैया कांदा कोसा के कोड़ैया, मउहा के बिनैया मैया कांदा कोसा के कोढ़िया राम। टोकरी सुपा चरिहा टुकना के गथैया, अइसन हमर गुजर बसर दाई दे देवैया राम। सुपा चरिहा टुकना के गथैया, अइसन हमर गुजर बसर दाई दे देवैया राम। जइसे टोकरी सुपा चरिहा टुकना के गथैया, अइसन हमर गुजर बसर दाई दे देवैया। झिझरी टोकरी सुपा चरिहा टुकना के गथैया, अइसन हमर गुजर बसर दाई दे देवैया, अइसन हमर गुजर बसर दाई दे देवैया राम। जय सिया राम। सीताराम सियावर राम। दाई हो, हमर सुंदर उद्देश्य हे हमर परंपरा, हमर संस्कृति ला मंच के माध्यम से पिरोय के एक छोटे से प्रयास, साथ में राम नाम के प्रचार हे, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। दाई, परंपरा काला कहिथे, ये जो अभी आप मन सुंदर अतेक बड़ा आयोजन रखे हो ना, सियान मन के बताए रस्ता हे, हमर परंपरा का हे, तीज पर्व और उपवास व्रत पूजा पाठ ये हरे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ ये परंपरा ला हमन बनाए रखना जरूरी हे, एकर से हमर और हमर भविष्य लइका मन के घलो कल्याण हे, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। अउ संस्कृति का ए, वेशभूषा अउ खान पान हरे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। त हमर बोली भाखा ला जेन महतारी, जेन माता पिता हमला सिखाए हे गा, ओमे शरम करे के कोई बात नहीं हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। पर का करबे, आज दिखावा के चक्कर में पड़े हन, हमन ह ये समझथन कि हम बने हन, अउ दूसरा जो हे हमर से कमजोर हे, ये आदमी के स्वभाव बन गे हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दाई हो, ये जीवन जो हे अउ ये सत्संग जो मिले हे ना, वो भगवान के कृपा से मिले हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। एक तो ये दुनिया में ये मानव ला या तो भाग से मिलथे, या प्रयास से, मेहनत से, या चोरी से, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। लेकिन ये मानव तन, ये जीवन जो हे, अउ अइसे सुंदर सत्संग भगवान के कृपा होय हे, तब अतेक तुंहर हृदय में भक्ति जागे हे भगवान के प्रति सुंदर, कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। जेन आसन में बइठे हो दाई, ओ ह प्रथम भक्ति संतन कर संगा, है ना? संतों के बीच सत्संग करत हन ना, उस सत्संग के अर्थ हे सत्य के संग, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। सत्य मतलब ईश्वर, भगवान, अउ भगवान से तुमन जुड़े के, हम सब जुड़े के प्रयास में हन, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दाई हो, धर्म जो हे कभी नहीं तोड़े जीव ला, भगवान से जोड़थे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। यहाँ नाना प्रकार के जाति धर्म के हावन हमन हा, लेकिन यहाँ मानव जाति सब एक हो करके भगवान के कथा अउ ये ज्ञान गंगा में डुबकी लगावत हन। कहे सिया राम। सीताराम श्याम। तो आओ दाई हो, आप मन के आशीर्वाद से हमू मन अड़हा मन ला अब देख के समझ ही गे हो, है ना? ये गरियाबंद दान के जंगल ही है कहिके, त कभू हमन सत्संग करे नहीं हन दाई। आपके यहाँ ऐसे सुंदर मेला अउ ज्ञान गंगा ला देख के मन जो हे गदगद होगे। कहे गा सिया राम। सीताराम श्याम। हमन ये कहि देबो कि नरिहर में पथरा, पथरा समझ के नरिहर ला मैं पानी में फोड़ दूहूं, त ये गलत बात हे। कतको प्रयास कर ले भैया, पानी में नरिहर फूटने वाला नहीं है। कहे सिया राम। सीताराम श्याम राम। आपके यहाँ भैया बड़े बड़े ज्ञानी ध्यानी संत मन आके आप मन ला भगवान के महिमा सुनाथे गा, पर हमर में वो बुद्धि नहीं है, विवेक नहीं है कि आप सब ला भगवान के महिमा सुना सकन दाई। आप मन तो बड़े बड़े कलाकार मन के द्वारा भगवान के सुंदर झांकी देखत हो गा, तो हमन तो केवल सादा रूप में आए हन। कहे गा सिया राम। सीताराम श्याम राम। आप मन के बीच में एक छोटे से प्रसंग हे, ओला सुनाए के पहिली परिचय करा देथन हमर मन के। कहे सिया राम। सीताराम श्याम राम। जंगल या डोंगरी बीच ये बसेरा, गरियाबंद जिला गाँव हवे सावन बहरा। हाय रे, हाय राम, सांवरे बहरा। हमर जिला हे बसेरा भैया, सांवरे बहरा। सांवर बहरा, हमर जिला हे बसेरा भैया, सांवर बहरा। जिला हे बसेरा भैया, सांवर बहरा। सांवर बहरा, हमर जिला बसेरा भैया, सांवर बहरा। ओ राम गुण गाए के बड़ साध लागे हे राम। राम गुण गाए के बड़ साध लागे हे राम। राम गुण गाए के बड़ साध लागे हे राम। राम गुण गाए के बड़ साध लागे हे राम। ए बड़ा प्यारा राम, राम के दुआरे लागे बड़ा प्यारा राम। सांवर बहरा, सांवर बहरा। सांवर बहरा, मेरा भैया सांवर बहरा। छोटकुन हे गाँव गली घर कुरिया, इहाँ ले नहीं हे भैया जादा धुरिया। छोटकुन हे गाँव गली घर कुरिया, इहाँ ले नहीं हे भैया जादा धुरिया। छोटकुन हे गाँव गली घर कुरिया, इहाँ ले नहीं हे भैया जादा धुरिया। छोटकुन हे गाँव गली घर कुरिया, इहाँ ले नहीं भैया जादा धुरिया। राम के भजन मा गा मन लागे, होगेन गद गद तुँहर गाँव आके राम। राम के भजन में गा मन लागे, होगेन गद गद तुँहर गाँव आके राम। राम के भजन मा गा मन लागे, होगेन गद गद तुँहर गाँव आके राम। राम के भजन में गा मन लागे, होगेन गद गद तुँहर गाँव आके राम। ए बड़ा प्यारा राम, राम के दुआरे लागे बड़ा प्यारा राम। सांवर बहरा, हमर डेरा हे बसेरा भैया, सांवर बहरा। सांवर बहरा, हमर डेरा हे बसेरा भैया, सांवर बहरा। मादर मृदंग इहाँ ढोल बाजे, हरि के भजन मा सब नाचन लागे राम। मादर मृदंग इहाँ ढोल बाजे, हरि के भजन में सब नाचन लागे राम। मादर मृदंग इहाँ ढोल बाजे, प्रभु के भजन मा सब नाचन लागे राम। मादर मृदंग इहाँ ढोल बाजे, हरि के भजन में सब नाचन लागे। राम के भजन में गा मन लागे, होगेन गद गद तुंहर गाँव आके राम। राम के भजन में गा मन लागे, होगेन गद गद तुंहर गाँव आके राम। ये बड़ा प्यारा राम, राम के दुआरी लागे बड़ा प्यारा राम। तंवर बारा, हमर डेरा बसेरा भैया तंवर बारा। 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 जय सिया राम। तो दाई हो, हमर परिचय हे, जय माँ शारदा रामधुनी मंडली, ग्राम तामर बहरा, जिला गरियाबंद अउ छत्तीसगढ़ कहे गा सिया राम। अउ ये जम्मो आदिवासी लइका मन डहर ले आप सब ला राम मैं जान के कोटि कोटि प्रणाम हे, जय जोहार हे, स्वीकार करहू कहूँ गा सिया राम। अब देखेव दाई हो, हमर मन के रंग रूप ला, तीन किसम के हन, तीन नमूना। न सुर में सुराना हे, न बोली भाखा में ठिकाना हे, कहे सिया राम। सीताराम श्याम। अउ जिही कर चिटरा मुसवा दिखही दाई हो, ओकरे पीछे जाना हे, त कहाँ इहाँ राम गुन गाना हे, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। अब देखत हो ना, हाँ, बस इहीच बूता हे। अउ ये दहन आए हन ना, तो मन हा दाई हो, आप मन के ये सुंदर भक्ति, भगवान के प्रति प्रेम ला देख के गदगद हो गे हे, कहे गा सिया राम। सीताराम श्याम राम। जइसे आप मन मया दुलार दे के गा ये मंच में हमन ला आमंत्रण करे हो, नेवता दे हो, तो उही आशा विश्वास के साथ भगवान के गाथा ला कहे बोले के प्रयास करबो, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। आओ बुद्धि के दाता गजानन स्वामी ला गोहारन, ताकि हमर सुंदर बुद्धि में प्रकाश करे अउ सुंदर ज्ञान दे दाई हो, ताकि भगवान के भजन ला हमन गा सकन, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। एक रुदन कुंजर बदना, अउ सुन सुत उमा कुमारे हो राम। अउ ताके युग बंदन करौं, अउ प्रभु निज वाहन हारे हो राम। बोल गजानंद स्वामी की जय। राम सिया रामा हो राम। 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 सिया राम, सिया राम, सिया राम राम। सिया राम, सिया राम, सिया राम राम। राम सिया रामा हो राम। राम सिया रामा हो राम। राम सिया रामा हो राम। गणपति गणराज हो, गौरी के लाला ला मनावँव मैं हा राम। गणपति गणराज हो, गौरी के लाला ला मनावँव मैं हा राम। गणपति गणराज हो, गौरी के लाला ला मनावँव मैं हा राम। गणपति गणराज हो, गौरी के लाला ला मनावँव मैं हा राम। विघ्न के हरैया स्वामी हो। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया, ओ सावरती नवकरिया। विघ्न के हरैया स्वामी हो, विघ्न के हरैया तोरे बलि बलि जाऊं, गणपति गणराज हो, गौरी के लाला ला मनावँव मैं हा राम। गणपति गणराज हो, गौरी के लाला ला मनावँव मैं हा राम। सिया राम, सिया राम हो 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 राम। सिया राम, सिया राम, सिया राम। जय हो। सिया राम, सिया राम, सिया राम। आजा, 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 आजा। माता तोरे पार्वती पिता महादेवा राम। पिता महादेवा जी, पिता महादेवा राम। माता तोरे पार्वती पिता महादेवा राम। पिता महादेवा जी, पिता महादेवा राम। ए, पिता महादेवा जी, पिता महादेवा राम। पिता महादेवा जी, पिता महादेवा राम। ए, पिता महादेवा जी, पिता महादेवा राम। पिता महादेवा जी, पिता महादेवा राम। मुसवा के सवारी मा हो राम। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया, वर्षा वर्षी नाम करिहा। मुसवा के सवारी मा हो, मुसवा के सवारी मा आजा ना राम गणपति गणराज हो। गौरी के लाला ला मनावंव मैं हा राम। गणपति गणराज हो, गौरी के लाला ला मनावंव मैं। सिया राम, सिया राम हो राम। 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 सिया राम, सिया राम, सिया राम। जय हो। सिया राम, सिया राम, सिया राम। हे। आजा गजानन आजा, आजा, आजा। आजा गजानन आजा, आजा, आजा। आजा गजानन आजा, आजा। वक्रतुंड माता, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। जय जय सिया राम। सीताराम सियावर राम। हाँ, पंडित कोमल दास वैष्णव करिया के तरफ से भगवान के चरण कमल में 20 रुपये अर्पण होहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। साथ में चित्रांश कुंजाम के द्वारा भगवान के चरण कमल में 20 रुपया भेंट होहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। भगवान जो है उनकी मनोकामना पूर्ण करे, सदा जीवन में वो खुश रहे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दाई हो, भगवान के चरण कमल में ये सुंदर पुष्प के समान अउ सुंदर कहा जाए रत्न के समान ये कीमती हे। त एकर मतलब अइसे नहीं पइसा च हा काम आथे कीमती, भगवान के लिए पत्ता भी अर्पण करबे तो अनमोल हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ भगवान ला जो भेंट करबे ना, वो अनमोल हो जथे, सिया राम। सीताराम सियावर राम। काबर ओकर कोई मोल नहीं हे। जो कुछ दे हे दुनिया में भगवान जो हे, ओकर में हमर में काय आथे, रजोगुण आ जथे, अहंकार, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। ये जीवन जब भगवान दिस ना, तो हमन खाली हाथ आए नहीं, अउ जो कुछ दे हे तो ओकरे कृपा हरे, फिर भी अहंकार हे। मान लो हमन ये करिया गांव में आए हन गा, काय करबे, गांव के नाम ह घलो जीभ में नहीं लहुटे गा, तुमन ह गलत बोलत होही कहात हो, सिया राम। सीताराम सियावर। अउ काबर नावा नावा शब्द हा गा, हे ना, लइका मन तोतली भाषा माता मन ह सिखाथे, त नी धराय, उसने गांव के नाम ह थोड़ा जीभ में नी आथे, क्षमा करहू कथों, सिया राम। सीताराम सियावर। त 1-1.5 घंटा बर आए हन, का इहाँ सबर दिन रहे ना थोड़े, मगर आदमी के सोच देखो, एक दिन जाना है ये पता है, मगर अइसे समझथे कि दुनिया के हम मालिक बइठे हन, हमन इहिचे रहिबो कथे, सिया राम। सीताराम सियावर। कइसे अहंकार बने हुए हे गा, मगर आप मन के भक्ति ला देख के गा हमर हृदय जो है गदगद होगे कहूँ गा, सिया राम। सीताराम सियावर। तो अइसे दानदाता, अइसे सुंदर धर्मात्मा, पुण्यात्मा के कारण अइसे धर्म यज्ञ होथे। नी ते दाई हो, आज भाग दौड़ के जिंदगी में हे ना, कोनो काकरो पूछइया नइ हे गा, सब अपन अपन जीवन में मस्त हे, कहे सिया राम। सीताराम सियावर। अउ ये जो है आने वाला पीढ़ी अउ संतान के लिए बहुत अच्छा सुगम रास्ता हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। जय जय सिया राम। सीताराम सियावर। जय होवय भैया तोरे जय होवय गा, दान के देवैया भैया जय होवय राम। जय होवय भैया तोरे जय होवय राम, दान के देवैया भैया जय होवय राम। जय होवय दाई तोरे जय होवय हो, दान के देवैया भैया जय होवय राम। जय होवय भैया तोरे जय होवय राम, दान के देवैया भैया जय होवय राम। दान के देवैया भैया जय होवय तो, दान के देवैया भैया जय होवय राम। दान के देवैया भैया जय होवय तो, दान के देवैया भैया जय होवय राम। दान के देवैया भैया जय होवय तो, दान के देवैया भैया जय होवय राम। दान के देवैया भैया जय होवय तो, दान के देवैया भैया जय होवय। जय होवय भैया तोरे जय होवय गा, दान के देवैया भैया जय होवय राम। जय होवय भैया तोरे जय होवय राम, दान के देवैया भैया जय होवय राम। जय होवय भैया तोरे जय होवय गा, दान के देवैया भैया जय होवय राम। जय सिया राम। सीताराम सियावर। हाँ, कान्हा फूल भंडार वाला भैया के ओर से 101 रुपया अर्पण होहे। ऐसे भक्त के लिए जोरदार ताली बजा देव, कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। भगवान जो है उनकी मनोकामना सुंदर पूरा करे, सदा जीवन में फूल के वर्षा करे दाई हो, सदा ही ओला खुश रखे, कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। दाई हो, आप मन के बीच में आपे मन के शक्ति स्वरूपा माता के सुंदर किस्सा ला बताना चाहूँ, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। त्रेता युग के बात हे दाई, त्रेता युग के बात हे, ओ भगवान बनवास काट के अयोध्या के राजपाट करत हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। बताथे सियान मन भाई, हमन लइका काला जानबो गा, 27,000 बरस भगवान राज करिस कथे अयोध्या में सियाराम। सीताराम सियावर राम। तब उही बीच के बात हे दाई, माता सीता के सुंदर सपना में एक अद्भुत विचित्र सपना आइस, कहे सियाराम। सीताराम सियावर। अउ ये सुंदर खेल लीला कोन करत हे? माता पार्वती जो हे, हमर बहिनी मन शक्ति मन अउ अवतार ले हे कहाँ? धरती में। अउ आने वाला समय में एकरो मन के मान सम्मान महिमा बढ़े, ऐसे भाव लेके माता पार्वती भोलेनाथ ल कथे, हे प्रभु, मोर चेला बेटी सीता के माध्यम से मैं लीला करना चाहत हूँ। काबर हमर अउ बहिनी मन ये धरा में आए हैं, ओला भी तो दुनिया जाने, कहे गा सियाराम। सीताराम सियावर। अउ ये जान के भगवान से आज्ञा लेकर के माता सुंदर खेल करत हे, कहे गा सियाराम। सीताराम सियावर राम। योग माया ला कथे, जा माया, सीता ला ऐसे सपना देखाबे, अउ ओकरे माध्यम से सुंदर ये लीला करना हे, कहे सियाराम। सीताराम सियावर। तो दाई हो, माता सीता का सपना देखथे हो? हमू मन जंगलिया जंगल राज में रहिथन, ता वइसने पेड़ नहीं देखे हन। आजकल शहर मन में घलो नाना प्रकार के फूल लगाए रहिथे घर में, बंगला में, मगर सोन के पेड़ वाला फूल नहीं देखे हो, कहे सियाराम। सीताराम सियावर। आज माता के सीता के सपना में भैया ऐसे फूल के दर्शन होथे, जेकर पेड़ ह सोना कस दिखत हे, कहे सियाराम। सीताराम सियावर। त ओकर खांधी के पत्ता ह चांदी के होना चाहिए, त नहीं, बेल पत्ता के रूप हे, कहे सियाराम। सीताराम सियावर। अउ फर ह मूंगा मोती के फर लगे हे दाई। जब अतेक सुंदर पेड़ के नमूना हे, ओकर खांधी अउ पत्ता के, त फूल के कतेक सुघरई होही, कहे सियाराम। सीताराम सियावर। अतेक सुंदर फूल हे जे मन ला मोहि लेथे, अउ 1000 कोस तक के सुंदर ओकर सुगंध ह कहर कहर महर महर करत हे, कहे सियाराम। सीताराम सियावर। जइसे सपना ला देखिस माता सीता दाई, तो सुंदर भगवान ला सुंदर उठाए लगे, कहे सियाराम। सीताराम सियावर। हे स्वामी, सुन तो गा, मोला तो यह विचित्र सपना दिखाई देवत हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। भगवान ल कथे, नाथ मैं देखहूँ अद्भुत सपना, अउ फूल तर रूप गुण जाहि न बरना हो राम। सीताराम सियावर राम। माता सीता रहे तो प्रभु राम ल कहे लागिस दाई हो, हे स्वामी, बिहनिया के सपना हा सियान मन कहिथे घला कि कभू कभू सच होथे, कहे सियाराम। सीताराम सियावर। आज मैं प्रभु एक फूल ला सोन के पेड़ ओकर हे तइसे देखे हावों, अउ वइसे अइसे हावे सारी बात बतावत हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। ओकर खांधी के पत्ता बेल पत्ता के समान हे, अउ मूंगा मोती के फल लगे हे महाराज, अउ फूल के सुघरई ल का कबे सुंदरता ला, बड़ा ही सुंदर कथे सियाराम। सीताराम सियावर राम। भगवान कथे, ते कहाँ के सपना वपना के बात ला लेके पड़े हस, अइसे कथे ना। त माता सीता वो कहाय कि नहीं प्रभु, वो मोला काबर दिखाई देथे, एकर कुछु न कुछु कारण हे। सियान मन कहिथे घला, कथे सियाराम। सीताराम सियावर राम। जय जय सियाराम। सीताराम सियावर राम। जंगल झाड़ी इटरा मुसवा खेदा के जवैया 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 राम। हमू मन राम भजन गाबोन बाबा। हमू मन राम भजन गाबोन दादा। गोरी बासी के गा गवैया, इटरा मुसवा के धरैया। हमू मन राम। राम भजन गाबोन दादा हे राम। हमन राम भजन गाबोन बाबा हे राम। होए बांचे के खवैया, टेटरा मुसवा के चरैया। हमन राम भजन गाबोन दादा, हमन राम भजन गाबोन बाबा, मुसवा के खवैया, टेटरा मुसवा के खवैया। हमन राम भजन गाबोन दादा हे राम, हमन राम भजन गाबोन बाबा हे राम। होए बांचे के खवैया, टेटरा मुसवा के चरैया। हमो मन राम भजन गाबोन दादा, हमो मन राम भजन गाबोन बाबा। होए बासी के गा खवैया, टेटरा मुसवा के चरैया। हमन राम भजन गाबोन दादा हे राम, हमन राम भजन गाबोन बाबा हे राम। होए बासी के खवैया, टेटरा मुसवा के चरैया। झाड़ी टेटरा मुसवा खेदा के जवैया राम। जंगल झाड़ी टेटरा मुसवा खेदा के जवैया राम। हमो मन राम भजन गाबोन दादा, हमो मन राम भजन गाबोन बाबा। होए बासी के गा खवैया, टेटरा मुसवा के चरैया। भजन गाबोन दादा, होए बासी के गा खवैया, टेटरा मुसवा के चरैया। हमन राम भजन गाबोन बाबा हे राम, हमन राम भजन गाबोन। हमन राम भजन गाबोन दादा, हमन राम भजन गाबोन बाबा। होए बासी के खवैया, टेटरा मुसवा के चरैया। होए बासी के खवैया, टेटरा मुसवा के चरैया। हमन राम भजन गाबोन दादा हे राम, हमन राम भजन गाबोन बाबा हे राम। होए बासी के खवैया, टेटरा मुसवा के चरैया। हमन राम भजन गाबोन दादा हे राम, हमन राम भजन गाबोन बाबा हे राम। होए बासी के खवैया, टेटरा मुसवा के चरैया। जंगल झाड़ी टेटरा मुसवा खेदा के जवैया राम। जंगल झाड़ी टेटरा मुसवा खेदा के जवैया राम। हमन राम भजन गाबोन दादा, हमन राम भजन गाबोन बाबा। होए बासी के गा खवैया, टेटरा मुसवा के चरैया। हमन राम भजन दादा हे राम, होए बासी के गा खवैया, टेटरा मुसवा के चरैया। हमन राम भजन गाबोन दादा, हमन राम भजन गाबोन बाबा। होए बासी के खवैया, टेटरा मुसवा के चरैया। ऊपर, ऊपर। हमन राम भजन गाबोन दादा हे राम, हमन राम भजन गाबोन बाबा हे राम। होए बासी के खवैया। हमन राम भजन गाबोन बाबा हे राम, हमन राम भजन गाबोन बाबा हे राम। होए बासी के खवैया, टेटरा मुसवा के चरैया। जय सिया राम। दाई हो, ये दृश्य ला देख के हँसी आवत हे ना। अइसे पहिली के हमर सियान मन रहिन हे, अब तो समय के साथ सुंदर अतेक मन सुंदर ज्ञान के प्रकाश होए, ऊपर वाला घलो देखत होही, जइसे हमन ला, त अइसने हमू मन अज्ञानवश, अज्ञानता भरे हे हमर में। पता नहीं का उद्देश्य से हमन ला भेजे हे, मगर इहाँ आके दूसरा काम में फंसे हन माया मोह में, त हाँसही नहीं। आज इमन ला देख के कर हरकत ला, काम बुता ला, मगर एक बात सत्य हे, कही सिया राम। जो भी कर्म करत हस निष्काम भाव से करे से भगवान जो हे, गीता में कथे कि मोक्ष के प्राप्ति हो जाही अर्जुन, कही सिया राम। सीताराम सिया बलराम। अपन कर्म में ईश्वर ला जानना हे, कही सिया राम। सिया बलराम। यदि सच्चे मन से निष्काम भाव से कर्म करके जो जीव हे, वो मोक्ष ला प्राप्त हो जथे, कही सिया राम। सीताराम सिया बलराम। दाई हो, गिधवा के बात ला सुने होहू। गिधवा घलो जो हे, हाड़ मांस के खाने वाला, कही सिया राम। सीताराम सिया बलराम। अब देख ले, ये अनमोल जीवन ला कहाँ ये मन ह दाम लगाए, तेला देख ले, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। अब मुसवा के बिला में हाथ डालत हे, कोई जरूरी हे कि मुसवा च होही? वो तो मुसवा ल खा के दूसरा बइठे हे गा। ये दे, त कतेक हमर में अज्ञानता भरे हे भाई, कि एक बिता पेट के लिए सुंदर अपन आप ला, ये जीवन ला सुंदर जोखिम में डालत हन, कही गा सिया राम। सीताराम सिया बलराम। कहे के मतलब हे, एकर कीमत ला समझना हे, कही सिया राम। सीताराम सिया बलराम। हमन अभी तक के हमर में मानवता नहीं आए हे। वो चिरई घलो जो हे, हाड़ मांस के खाने वाला, लेकिन भगवान ओला अइसे गति दिस गा। त बड़े बड़े योगी तपस्वी ला घलो दुर्लभ हे, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। सिद्ध अधम खग आमिष भोगी, अउ जेहि जाचत गति जाचत जोगी हो राम। भगवान ओला अइसे गति दिस गा कि बड़े बड़े योगी तपस्वी ला घलो दुर्लभ हे, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। राजा दशरथ ला नसीब नहीं होइस, भगवान अपन हाथ से ओकर क्रियाकर्म करिस, मगर हाँ, एक काम करिस ओह, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। एक बेटी बहू जो हे, समाज ला अस्मिता के भीख मांगत रही ना, त हमर यहाँ वीडियो बनाथे। कन्हो स्टूडेंट हो गे, त अइसे करही, मगर चल ओला सहारा देने का हे। हमर में मानवता नहीं हे, हमन तो दिखावा म मरत हन, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। अब वो दिन, वो गिधवा जटायु जो हे, बेटी के रक्षा करे खातिर का होइस? शरीर ह बूढ़ा रहिस, सामने वाला जवान हे, हथियार धरे हे, तो पर भी गलत करत रहिस ना। लड़ के कहे ओकर बर, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। दाई हो, ये सब जो हे हमर में कमी हे, मगर का होइस गा, वो गिधवा जो हे शिक्षा देथे। त रामायण जो हे, भगवान के लीला जो हे, हमन ला मानव बनो, मानव, मानवता, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। पर कहाँ मानव बनत हन? हमन तो जाति पाति के भेद में मर गे हन, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। दाई हो, धर्म ही एक अइसे जगह हे जिहाँ सब ला सकेल बटोर के परमात्मा से जोड़े के साधन बनथे, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। मगर जतेक दुनिया के जो मोह माया हे, अभी चुनाव आने वाला हे, त वो भाई भाई अउ रिश्ता, घर परिवार, गांव ला घलो बिखेरे प्रयास करथे, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। मगर धर्म जो हे जीव ला जोड़थे। ये गांव में, बस्ती में जतका भी जाति के परिवार रहिथे, आज सब मिलजुल के अइसे सुंदर भगवान से जुड़े के प्रयास करत हो, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। तब वही सुंदर भाव हे अउ भगवान के द्वार में गा निर्मल भाव से जाना चाहिए। हमला निर्मल भाव से जाना हे, तभे भगवान हमर ला स्वीकार करही विनती ला, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। तो आओ कथा प्रसंग की ओर दाई हो। आज माता सीता ह भगवान ला किहिस, हे प्रभु, मैं अइसे फूल के पेड़ देखे हों गा, जे सोने सोन के दिखथे, ओकर पेड़ हा, खांधी हा, अउ पत्ता हा बेल पत्ता के समान तीन पान वाला हे, कहे सिया राम। सीताराम सिया। तीन पान वाला हे प्रभु, अउ हीरा मोती जइसे ओकर फल दिखथे, अउ फूल के सुंदरता ला का कबे, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। अउ का जग में होही रघुराया, प्रभु ये दुनिया में हे का, काबर मोर हृदय में संदेह होवत हे, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। भगवान ह माता के बात ल सुन के कथे, "देख देवी, इहीच बात ल बनवास के समय घलो करे का? मृगी ऐसा देखा ना सुना, जैसा सुघर सलोना है, अउ सर से पाँव तलक सारा सोना ही सोना है," कहे राम। हे देवी, ओ समय एक मिर्गा ला, माया के मिर्गा ला देखे त कहे, "हे महाराज, घात सुंदर हे, अइसना मिर्गा तो मैं सुने घलो नहीं रहेंव, तइसन हे," कथे सियाराम। सीताराम, सियाराम। लक्ष्मण भैया कथे कि नहीं, मोला तो माया लगथे, काबर प्रकृति के अनुकूल हे। त प्रभु इही बात ला बतावत हे सीता ला कि ओ समय ते माया के मिर्गा ला देख के मोहित हो गे, वो मोला ओकर पीछे भेज दे, अउ मैं ओकर पीछे जाके ओला सुंदर पकड़े के कोशिश करेंव, ए दहन तोर हरन होगे, कहे सियाराम। सीताराम, सियाराम। अउ तेहा फेर माया वाली बात करत हस, कहे सियाराम। सीताराम, सियाराम। तो माया ठगनी होथे देवी, अइसे कहे लागिस कि हे सियाराम। सीताराम, सियाराम। त माता सीता का कहय, हे प्रभु, बता न सही में गा, मोर मन में सुंदर संदेह होथे, शंका होथे कि ये सच हे कि के, कहे सियाराम। सीताराम, सियाराम। अउ तोर लिए प्रभु अंतर्यामी हे, सब बात ला जानथस गा। अइसे कि किहिस ना, का करे भगवान कथे, हाँ, ये बात ला मैं जानत हों, कहे सियाराम। सीताराम, सियाराम। कब? ये बात ला जनकपुर में तोर मइके में सुने रहेंव, जे समय मैं दूल्हा बन के गे रहेंव, त डेरा दे रहिन तिहाँ हंसी ठिठोली के दौरान तोर उहाँ के सखिया मन हा सुंदर हमर से हंसी ठिठोली करिन, कहे सियाराम। ओ मन हमन ला चिढ़ाय, खाना देवत हे पोरसत त का? कइसे राजकुमार हो, तुंहर यहाँ तो भैया खीर खा के नारी जो हे संतान पैदा करथे, कहे सियाराम। सीताराम, सियाराम। त यहू मन कम रहय गा, लक्ष्मण भैया घलो तरमरा के बोले, वाह, हमू मन सुने हन तुंहर यहाँ धरती में घलो संतान के प्राप्ति होथे, कहे सियाराम। सीताराम, सियाराम। इही समय ये बात ला सुने रहेंव वो किहिस गा। तो मत तो पूछ माता सीता ला। अब जानिस कि ये दुनिया में ये फूल हे, तो प्रभु ला जिद करत हे, कहे सियाराम। सीताराम, सियाराम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। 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 राम सिया राम लखन सिया राम। सीता के मन मोहना राम। राम सिया राम लखन सिया राम। सीता के मन मोहना राम। राम सिया राम लखन सिया राम। दशरथ के दुलारे राम। राम सिया राम लखन सिया राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। बालकपन में छोटे उमर में ते कैसे तोड़े धनुष ला राम। जय सिया राम। सीताराम सियावर राम। हाँ, टिकेश्वर सिन्हा पेंटर, पिंकी सिन्हा के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया भेंट होहे, कहिए सिया राम। सीताराम सियावर राम। साथ में कुमारी सिंधी वैष्णव और जायेश वैष्णव के तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपया भेंट होहे, कहिए सिया राम। सीताराम सियावर राम। भगवान ओकर मनोकामना पूर्ण करे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दाई हो माता सीता रहे तौन प्रभु ला कहाथे कि हे प्रभु, तोर समान वीर ये दुनिया में नहीं हे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। ता हे परमात्मा, अयोध्या के सुंदरता बढ़ जाही गा, ते ओ फूल ला ले आतेव, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। भगवान समझाथे, हे देवी, हर बात के एक सीमा हे, मर्यादा हे, हर चीज जो हे, हर कोई ला प्राप्त नहीं हो सके, कहे सिया राम। सीताराम सियावर। ओ फूल ला उही प्राप्त कर सकथे, जेकर में तीन गुण होही, कथे गा सिया राम। सीताराम सियावर राम। पहली गुण जो हे, जेन निंद्रा ला त्याग करे होही, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ दूसरा जेन भूख ला त्यागे होही, अउ तीसरा नारी माया ला त्याग करे होही। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। ये तीनों गुण के होना जरूरी हे, तभे वो ह प्राप्त कर सकथे ओला। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ मैं तो तोला संग में बनवास लेगे रहेंव, कहाँ छोड़े हंव? अइसे कहिके कहाथे सिया राम। सीताराम सियावर राम। तब माता सीता हठ करे कि हे प्रभु, त अइसे गुण वाला कोन हे गा? कोन हे ये दुनिया में जेकर से वो प्राप्त हो सके? कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तो भगवान माता के जिज्ञासा ला देख के किहिस, हाँ, तीन गुण जो हे हमरे घर परिवार में छोटे भाई लक्ष्मण में हावे। कथे सिया राम। सीताराम सियावर राम। हे देवी, 14 वर्ष बनवास के समय बिचारा हा धनुष बाण तान के दिन रात पहरा दे हे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ भूखा रहि के सुंदर हमन ला भोग लगाए, भोजन कराए, पर अपन भूखा रहे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। हमन कहि देथन कि सबरी के जूठा बोइर ला नी खाई, मगर वो जो हे व्रत पाले रहिस हे ना, भाई कन्हो उपास रहे तेला कुछु देबे ते नी खाए, मैं उपास हूँ जी। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। जय जय सिया राम। सीताराम। अउ एक वैरागी के तरह सेवा करे बर गा माया नारी घर परिवार ला त्याग के गे रिहिस। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। त हे सीता, ये तीन गुण जो हे लक्ष्मण में हे, हो सकथे त ओकर द्वारा ये कुल के प्राप्ति हो सकथे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अब तो दाई हो माता सीता रहे तौन, अउ काला बतावंव वो दाई, मन धरे नहीं वो धीर, अउ कइसे लक्ष्मण भइया के गा जावन लागे तेरा। रामा हे रामा हे रामा हे रामा हे राम। रामा हे रामा हे रामा हे रामा हे राम। रामा हे रामा हे रामा हे रामा हे राम। रामा हे रामा हे रामा हे रामा हे राम। लक्ष्मण भइया कर जाके अउ बोलन लागे राम, तोर से मोला भइया एक ठन हे गा काम राम। लक्ष्मण भइया के तीर में जाके माता सीता किहिस दाई, हे लखन, तोला भइया मोर से एक काम हे गा, एक ठन काम हे तोला, मोला तियारना हे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। लक्ष्मण कथे, हे भइया आज्ञा करो, ये जीवन जो हे तुंहर सेवा बर होहे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। आज्ञा कर दाई, का काम हे? माता सीता कथे, हे लखन, मैं हा ओला सपना में देखे हूँ, अइसे अइसे बात हे। कहे सिया राम। सीताराम सियावर। अउ ये दुनिया में ये फूल हावे कथे, मगर कहाँ होही तोला खोजे ल पड़ही। कहे सिया राम। सीताराम सियावर। फूल के सुंदर अइसे रूप रंग हे, अउ तेला लाबे, अइसे मोला विश्वास लागत हे। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। काबर प्रभु कथे, ये दुनिया में अइसन फूल हे, अउ मोर इच्छा हे कि ये फूल आ जतिस त अयोध्या में सुंदरता बढ़ जतिस। कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। अउ वो खुद ही आना चाहत हे गा, तेकर सेती मोला सपना में दिखे हे। त लक्ष्मण भइया का कथे, हे मइया, जब अइसन बात हे दाई, तो चाहे ब्रह्मा के घर हो, चाहे इंद्र के घर हो। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। कहीं से भी हो, ये सेवक जो हे, खोज लाही, मगर दाई अतेक कठिन काम मोला देत हो, त मोर एक निवेदन हे, विनती हे मइया। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। तोर हाथ के बने दाई, अउ मोर मन इच्छा के भोजन तैं करा देते। कहे गा सिया राम। सीताराम सियावर राम। हे मइया, तोर हाथ से बने रहय, अउ मोर मन इच्छा के भोजन रहय। कहे सिया राम। सीताराम सियावर राम। काबर? एक बार कन्हो रघुवंशी जो हे, जबान दे दिस, तो प्राण क्यों ना चले जाए, धर्म रहना चाही। काबर ये हमर कुल के रीति ए कथे सिया राम। रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाहे पर वचन न जाए हो। मैया ये बात के डर हे, आपके आज्ञा से मैं वचन हार के कन्हो जात हूँ, अउ ये काम मोर से नहीं हो सकिस मैया। काबर मंजिल के पता रहिथे त एक भरोसा होथे। अउ हमन एक गरिहा ग्राम में जइसे आए हन ना, त हमला पता रही चारामा विकास खंड में कांकेर जिला में हे कहिके कहे सिया राम। सीताराम श्याम। तो भैया पूछत पाछत पहुंच गे हन गा, मगर माता सीता का कहत हे कि ओला तोला खोजे ल पड़ही, ओकर अता पता मालूम नहीं हे। अउ मैं हा ओला सपना में देखे हूँ कहे सिया राम। सीताराम श्याम राम। बस अतकी संकेत मिले हे कि ये फूल जो हे, ये दुनिया में हे। अउ कोन बताए? भगवान। अतकीच बात बतात हे। त लक्ष्मण भैया कथे, मैया, यदि मैं ये फूल ला नी ला सकूं, तो मैं मुंह नहीं दिखाऊं, है ना? ये प्राण ला तज दूहूं मगर अपन ये जुबान ला व्यर्थ नहीं करों कहे सिया राम। सीताराम श्याम। तेकर सेती दाई विनती हे, आप मन के दर्शन होय ना हो जीवन में, मगर मोर एक आशा हे कि आपके बने हाथ से भोजन मिल जतिस कहे सिया राम। सीताराम श्याम राम। माता सीता किहिस गा, हे भैया, ते का भोजन करबे बता, मैं वइसने बनाहूं कथे सिया राम। सीताराम श्याम राम। अब माता सीता ह दाई हो अइसे जब बोलिस ना, तो लक्ष्मण भैया सुंदर बोले लागे कहे सिया राम। सीताराम श्याम राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय जय माँ जय जय राम सरस्वती रामधुनी परिवार दैहान बांधा बाजार, जिला राजनांदगांव के मानस पुत्रों को निवेदन करना चाहूंगा, ज्ञान मंच पर अग्रसर होने की कृपा करेंगे। जय माँ सरस्वती रामधुनी परिवार, दैहान बांधा बाजार, जिला राजनांदगांव। राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। जय जय राम जय सिया राम, जय जय राम जय सिया राम। गा ले गा ले रे हरि नाम लगा लेना, गा ले गा ले रे हरि नाम लगा लेना। ए दीवाना रे हरि नाम लगा ले राम। दीवाना रे हरि नाम लगा ले राम। ए दीवाना रे हरि नाम लगा ले राम। ए दीवाना रे हरि नाम लगा ले राम। गा ले गा ले रे हरि नाम लगा लेना। गा ले गा ले रे हरि नाम लगा लेना। ए दीवाना रे हरि नाम लगा ले राम। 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 ए दीवाना रे। भक्ति के रस्ता ला भुला गे, तैं भुला गे गे, तैं भुला गे राम। तैं भुला गे गे, तैं भुला गे राम, तैं भुला गे गे, तैं भुला गे राम। माया के बंधना मा बंधा गे, तैं बंधा गे गे, तैं बंधा गे राम। तैं बंधा गे गे, तैं बंधा गे राम, तैं बता गे रे, तैं बता गे राम। ए काला तैं बताबे रे, हरे कर जाके रे, काला तैं बताबे रे, हरे कर जाके राम। राम, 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 राम। ए दीवाना रे, हरि नाम लगा ले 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 राम। जय सिया राम। सीताराम श्याम। लक्ष्मण भैया माता सीता ला कथे, हे मैया, तैं अइसे खीर बनाबे, सात बर्तन के थर ऊपर में कहे सिया राम। सीताराम श्याम। बर्तन ऊपर बर्तन रखबे दाई सात ठन, अउ ऊपर वाला बर्तन में बिना बरसा के पानी के अन्ना देबे कथे सिया राम। सीताराम श्याम राम। अउ ओ चावल, ओ अन्न के चावल ला डालबे दाई, जेन अपने आप उपजे रहिथे कहे सिया राम। सीताराम श्याम। बिना हल चलाए अपने आप प्रकृति रूप से जोन उगे रथे अन्न, तेकर चावल के बनाबे कथे सिया राम। सीताराम श्याम राम। अउ तीसरा, ओमे गाय भैंस के दूध मत डालबे। ये दाई दीदी मन बनाथे ना खीर, तो गाय भैंस के दूध डाल दे, या तो दुकान में पाउच वाला जो मिलथे। मगर लक्ष्मण भैया का कथे कि रामधुनी परिवार दैहान बांधा बाजार के मानस पुत्रों को निवेदन करना चाहूंगा, ज्ञान मंच पर अग्रसर होने की कृपा करेंगे। जय सिया राम। जय जय सिया राम। माछी के दूध तैं वो खीर में डाल देबे दाई, अउ बिना लकड़ी जलाए एला तैं पकाबे कथे सिया राम। सीताराम श्याम राम। अब माता भी उलझन में फंस गे। हव तो कहि डारे हे लक्ष्मण भैया ला ये काम करवाना हे, अउ वो फूल ला पाए के जो तृष्णा बड़े हे माता सीता में, त लउहा लउहा में दाई हो, तैं कहाथस भैया वइसने बना दूं कथे, मगर कहाँ? जइसे रसोई कुरिया म आइस वो, तो भइगे, बुद्धि काम नइ करत हे, अकल काम नइ करे, कहे सिया राम। सीताराम श्याम। जतेक तरिया डबरी, नरवा ढोड़गा के पानी, सब तो बरसा के पानी में भरे हे, कहे गा सिया राम। सीताराम श्याम राम। पर अन्ना दे तो कहाँ के? माता सीता उहिच कर अटक गे ना। वो तो बर्तन, राजा घर के बर्तन के का कमी गा, सात थर का, का दसों थर लगा दिही, कहे सिया राम। सीताराम श्याम राम। मगर अन्ना देना हे ते पानी के जुगाड़ नइ बनत हे, माता ल समझ में नइ आत हे। जतेक तरिया डबरी, नरवा ढोड़गा, कुआं बौली, सब पानी बरसा के पानी में भरे हे। मगर लक्ष्मण का कहे हे, बिना बरसा के पानी के अन्ना दे ला कहे सिया राम। सीताराम श्याम राम। माता उही कर फंस गे रहे गा, अउ मुड़ धर के सुंदर रोवत हे कहे सिया राम। सीताराम श्याम। कइसे खीर बनावंव प्रभु, अउ कइसे मैं खीर बनावंव गा? अइसे विचार में माता सीता जो हे रसोई घर में मुड़ धर के रोवत हे कहे सिया राम। सीताराम श्याम राम। आज कन्हो काल के लक्ष्मण हा अपन मन इच्छा के भोजन केहे, तहू ल मोर से पूरा नइ हो सकत हे। ये अपन आप में ग्लानि करत हे माता सीता कहे सिया राम। सीताराम श्याम। त दुख होथे ना, दुख होथे त अक्सर हमन जीव जो हे परमात्मा ला याद करथन, उसने माता सीता रहे गा तो माता रानी ला पुकारे कहे सिया राम। सीताराम श्याम राम। सर्व मंगल मांगल्ये अउ शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हो राम। माता विनती करत हे, गौरी गौरांगनी मैया, शिव की अर्धांगिनी मैया, गौरी गौरांगनी मैया, शिव की अर्धांगिनी मैया, गौरी गौरांगनी मैया, शिव की अर्धांगिनी मैया। गौरी गौरांगनी मैया, शिव की अर्धांगिनी मैया। विनती ला सुन ले वो दाई, सुन ले राम। जय हो तुम्हारी मैया, जय हो राम। जय हो तुम्हारी हो मैया, जय हो राम। जय हो। बरसाने वाले, ममता उठाने वाले राम। बरसा बरसाने वाले, ममता लुटाने वाले राम। करुणा बरसाने वाले, ममता लुटाने वाले राम। ममता बरसाने वाले, ममता लुटाने वाले राम। जय हो तुम्हारे मैया, जय हो राम। जय हो तुम्हारे मैया, जय हो राम। विनती ला सुन लेव दाई, सुन ले राम। जय हो तुम्हारे मैया, जय हो राम। जय हो तुम्हारे मैया, जय हो राम। जय हो तुम्हारे मैया, जय हो राम। जय सिया राम। हाँ, मदन जैन के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया भेंट होहे। जय सिया राम। भगवान ओकर मनोकामना पूर्ण करे गा। दाई हो, भैया हो, आप मन से सुंदर गोठ बात करत हमर समय घलो बीत गे गा। अउ समय तो नहीं हे हमर करा कि आप मन ला सुंदर वो कथा, वो किस्सा ला थोड़ा सुनाए के प्रयास करतेन। तो आज भैया मन हा सुंदर हमर बीच और मंडली वाला मन आ गे हे, अउ हमर बत्ती घलो जल गे हे। त एक भजन के समय हे, तो अंतिम सुंदर भजन आप मन ला उही संदेश हे कि भगवान के नाम ही सार हे, अउ सदा भगवान के नाम ला गठिया के धरहू, काबर कलयुग में जो हे नाम ही एक आधार हे ये जीव के लिए, ना तप हो सके, ना जप हो सके, कहे सिया राम। सीताराम। देख ना, 2 दिन भर, 2 दिन भर घलो अतना ताम झाम रखे हन, तो पर भी मन जो हे स्थिर नहीं होत हे। तन इहाँ माढ़े, मन ह घर डहन जाथे, ठिकाना नहीं परत हे, अउ नींद ला नी त्यागत हन, कहे सिया राम। सीताराम। त हमर में भगवान ला पाए के वो प्रेम नहीं बने त कहाँ मिलही गा? त हमन ला भगवान ह प्रेम से ही मिलना हे। दुनिया में अभी ये कलयुग में तप से मिल जाही, पूजा में मिल जाही या पैसा में मिल जाही, कभी तो मिलने वाला नहीं हे, कहे सिया राम। सीताराम। हाँ भाई, ओकर फोटो मिलही पैसा में, मगर भगवान नहीं मिले, कहे गा सिया राम। सीताराम। तो दाई हो, अतना बेले हमर गोठ बात ला सुनत गुनत बैठे गा, तेकर लिए साधुवाद हे, धन्यवाद देवत हन आप मन ला, ऐसे मंच देव। अउ सुंदर जाए के बेरा सदा यही हमर एक ज्ञान हे आप मन ला बताए कि भगवान के नाम ही सार हे। जय जय सिया राम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले न राम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले राम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले राम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले राम। सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम। सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले राम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले हरि नाम। ले ले दीदी, ले ले भैया, ले ले राम। राम सिया राम।